कन्हिया से लवंडा गइल बा बारात करे आया बहिन ले आइल लाई आ बतावा वो आइल त घरे कोनो कार धार भइल ई खाली बारात घुमेले के चक्कर में बा लवंडा घर के कोनो कार जानत नहीं बा कि कोनो घर के कार होई कि नहीं यही से हम कहे नहीं मर दे तू नहीं भैया का आ गई नहीं बाराते से कन्हिया तो गइल बना बारात कलिया से हां अरे ई कहो कि जियता चली आईली अच्छा हां यही से हम कहे नहीं कि गरीब बहन के घर घुरी आओ कुनी के हम बराते हमके मत भेज लेकिन तू मर दे जहां एक करी मना हुका तो गइल करी मना तो तू नहीं जाइबो केहू के बारात तो तू अरे बाराती हम के जाई लड़ाऊ जाई तो तू हके नहीं जाए के तू आऊ जा हम आऊ जाई मार दवा तू नहीं यही तुम कलिया कहानी कि हम बराते नहीं जाए है देखबो अरे ई क्या बोल रे होय के कइले रे है देखबो है कुल देखबो अरे बाप हो बाप ई का के अइले रे मार दवा तू नहीं जान तड़ा का भइल है का भइल अब बहन जे बराती ओकरे गांव के किनारे गइल अच्छा जानला हां आज जानी हां ओही में के जाने बरतिया में के जाने गइल ना बंदूक लेके अच्छा बंदूक लेके हां औ बुझना आई गइली जा हां आज जानी हम मारे हुबियाली में लगला हर्ष फायरिंग करे अच्छा वही में बरतिया लगला हर्ष फायरिंग करे अरे हर्ष फायरिंग का होला रे हर्ष फायरिंग नहीं जानत ल तो हमर जिंदगी भर घाचाड़े रही अरे बन हम कतर पढ़ले नहीं बाड़ी त घाचाल नहीं रहब जान तड़ हर्ष फायरिंग के कहल जाला मारा खुशहाली में कि हम बराते आइल बानी लइकवा हमार रिश्तेदार है अच्छा लगला खुशी में भड़ाका छोड़ ओई बरातिया में हां लगला फायर करे और ओकरे बाद जान तड़का भाई का भाई एक मिला आइल हां कहता आ गइल बरतिया चले के पानी पिए चले के ना बारात गइल त पानी कानो नहीं सब पी आ ओइ जे जनिया हम रहनी आ हम कहनी कहां बा पानी पिए वाला अच्छा कहां बा पानी पिए वाला हो अच्छा नाश्ता लगल जो नाश्ता लगली जो है हां आ तबले एक मिला हमार कलरिया ध के हां आ खर खींचले जाता है करीब बहन का आँखी मारे कहाँ खींच के ले जाता खींच के ले जाता कहता अब लगला कुली पांच मुंह की बोले अरे बाप हो बाप सारा को कुर्तवा ते फरवा दिले बड़े रे ते जहां जाने बराते ते कुछ कोई के आवे चल के सिवावा जानलो जान तड़ कहता ना कुल हां इसराउलन तो के पानी पिए के लौकता अच्छा जौने लड़किया गौनवा हुए तो उन कल ही भाग गई आई दादा उ लड़किया भाग गई अब अहन तक कम में पूजा मिलल बा अब भाग जलो ना हाथवा गोड़वा तूर के भेजल जाए अच्छा आ जनिया भैया राती भर खूंटा रे करबो के आंखी मारो हम भाग के आवतानी ई हाल हो गले बाबा राते में हां चल घरे भौजी बोलावती है तू के हमके हां कहती खाना हो गइल बा जो पहले भांग में पीस के पर छपवा कहली है हाँ तो भौजी कहती है ठीक बा जाई वहाँ के बोला ले आई तब ले हम भांग या प्याज पीसा तानी अच्छा तो ठीक बा चल तो जल्दी आव चल हम आवता ठीक बा हम जाता नहीं चल ए भैया बाराती में जाए के चाहिए तो झगड़ा बवाल से हर चीज़ से बचे के चाहिए केहू में झगड़ा नहीं करे के चाहिए केहू की इज्जत भंग नहीं करे के चाहिए केहू की इज्जत भंग नहीं करे के चाहिए और हमन के दोनों भाई बड़ी परेशान बाड़ी जगह में से कहीं लोकेशन नहीं मिलता और सबे ये वीडियो को फॉलो करी कमेंट करी लाइक करी आ जवन भी टूटल फूटल हमन से भाई लोग गलती के क्षमा करी। जय हिंद जय भारत।